ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हा किहिन हे कि राष्ट्रीय शिक्षा नीति हा 21वीं सदी के भारत ला नवा दिशा देही। राज्य सरकार हा कोरोना संक्रमण के जांच बर नवा दिशा निर्देश जारी करे हे। अउ बीजापुर जिला म माओवादी मन करिन वन परिक्षेत्र अधिकारी के हत्या। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केहे हे कि राष्ट्रीय शिक्षा नीति ह 21वीं सदी के भारत ला नवा दिशा देही। 21वीं सदी म स्कूली शिक्षा ऊपर राष्ट्रीय सम्मेलन ला संबोधित करत श्री मोदी ह किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति नवा भारत के आकांक्षा, अपेक्षा अउ आवश्यकता ला पूरा करे के माध्यम बनही। जबर मेहनत के बाद अब हम सब ला मिलके राष्ट्रीय शिक्षा नीति ला आगू बढ़ाना हे। ओमन यहू किहिन कि लइका मन म गणितीय अउ वैज्ञानिक सोच के विकास करना सबले महत्वपूर्ण हे। ओमन सीखे के व्यवहारिक, आसान, खेल-खेल म अउ अभिनव तरीका के खोज करे के ऊपर घलो जोर दिन। संगे संग यहू बतइन कि समग्र मूल्यांकन प्रणाली म सुधार बर एक राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परख बनाए जाही, जिहां पढ़इया मन के पूरा विकास, कार्य निष्पादन, ज्ञान के आकलन, समीक्षा अउ विश्लेषण करे जाही। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के जांच बर नवा दिशा निर्देश जारी करे हे। State Covid Control and Command Centre के तकनीकी समिति के अनुशंसा म प्रदेश म कोरोना संक्रमण के जांच के रणनीति ला संशोधित करे गे हे। एकर अनुसार कोरोना संक्रमित मनखे के प्राथमिक संपर्क म आए अइसे लोगन, जेमा संक्रमण के लक्षण दिखत हे, उखर घलो जांच करे जाही। 65 बछर ले जादा आयु के अइसे लोग, जउन ह मधुमेह, उच्च रक्तचाप, कैंसर, किडनी अउ सिकल सेल जइसे बीमारी हे, संगे संग गर्भवती महिला जे प्राथमिक संपर्क म आए हे, ए सब के जांच करे जाही। एखर अलावा स्वास्थ्य विभाग ह बुखार, सर्दी, खांसी अउ सांस ले म तकलीफ जइसे सांस संबंधी गंभीर बीमारी ले पीड़ित अउ निमोनिया के भर्ती मरीज मन के घलो जांच के निर्देश दे हे। अइसने कोरोना संक्रमण के लक्षण म शामिल मुंह म स्वाद नइ आना, सुगंध नइ आना, उल्टी या पतला दस्त होना अउ मांसपेशी म दर्द ले पीड़ित व्यक्ति मन के जांच करे जाही। जारी निर्देश म केहे गे हे कि कोरोना संक्रमण के लक्षण दिखे के बाद यदि रैपिड एंटीजन किट ले अइसे लोगन के रिपोर्ट नेगेटिव आही, त जम्मो झन के आरटीपीसीआर या ट्रूनॉट विधि ले जांच करे जाही। एती, राजधानी रायपुर म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत मंत्रालय अउ संचालनालय के अधिकारी अउ कर्मचारी मन ल यथासंभव निजी वाहन ले कार्यालय आय के सुझाव दे गे हे, काबर कि मंत्रालय अउ संचालनालय म कोरोना संक्रमित मन के संख्या बाढ़े के सेती अधिकारी अउ कर्मचारी के उपस्थिति साप्ताहिक रोस्टर के हिसाब ले एक तिहाई कर दे गे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के सरलग बाढ़त मामला के सेती कतकोन शासकीय कार्यालय ला कुछ दिन बर बंद करे जात हे। इही कड़ी म आज ले 13 सितंबर तक माध्यमिक शिक्षा मंडल अउ ओपन स्कूल ला बंद करे के आदेश दे गे हे। खबर हे कि माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव वीके गोयल अउ संभागीय शिक्षा कार्यालय के संयुक्त संचालक एसके भारद्वाज ह कोरोना पॉजिटिव मिले हे, जेकर बाद दूनों कार्यालय ला बंद करे के आदेश जारी करे गे हे। अइसने राजनांदगांव के पर्रीनाला तीर के विद्युत कंपनी के मुख्य कार्यालय म पांच अधिकारी कर्मचारी कोरोना संक्रमित पाए गे हे। संगे संग जिला के कतकोन प्रशासनिक कार्यालय म संक्रमण के सेती कामकाज बाधित होए हे। उहें, दुर्ग जिला के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी ह केहे हे कि कंट्रोल रूम या आइसोलेशन प्रभारी ला सूचना दे बिना होम आइसोलेशन म मरीज मन के देखरेख अउ इलाज बर सुविधा उपलब्ध करइया डॉक्टर मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। जिला के दुर्ग, पाटन अउ धमधा ब्लॉक म अब 34 जगह फीवर क्लिनिक के माध्यम ले कोरोना संक्रमण के जांच करे जाही। एती, बेमेतरा जिला म कलेक्टर शिव आनंद तायल ह 13 ले 20 सितंबर तक लॉकडाउन के आदेश जारी करे हे। अइसने, राजनांदगांव जिला के डोंगरगांव अउ डोंगरगढ़ म घलो काली 12 सितंबर ले लॉकडाउन होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले कक्षा 12वीं के पढ़ई लिखई बर ऑनलाइन कक्षा शुरू करे गे हे। ए कड़ी म आज चार विषय हिंदी, रसायन शास्त्र, राजनीति विज्ञान अउ लेखा शास्त्र के कक्षा संचालित करे गिस। जानबा के मुताबिक पाछू 7 सितंबर ले 12वीं के पढ़इया मन बर ऑनलाइन कक्षा शुरू करे गे हे, जेमा 13,000 ले जादा पढ़इया शामिल होए हे। एकरे संग ए हफ्ता होवइया ऑनलाइन कक्षा के समय सारणी घलो मंडल के वेबसाइट म देखे जा सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 10वां कड़ी के प्रसारण अवइया 13 सितंबर रविवार के होही। मुख्यमंत्री ह ए बेरा लोकवाणी म समावेशी विकास आपकी आस विषय म प्रदेशवासी मन ले बात करही। एकर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल म बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। प्रदेश के परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह सड़क दुर्घटना ऊपर अंकुश लगाए अउ यातायात जागरूकता ला बढ़ावा दे के संगरा परिवहन व्यवस्था ला बने बनाए के दिशा म प्रभावी कदम उठाए के निर्देश दे हे। राज्य सड़क सुरक्षा परिषद के काली होए वर्चुअल बैठका म ओमन सड़क निर्माण के बेरा रद्दा म बिना मतलब के मोड़ नइ राखे के निर्देश दे हे। संगे संग गाड़ी के गति ला नियंत्रित करे, स्पीड गवर्नर लगाए अउ नशा म गाड़ी चलाने वाला के संगे संग स्टंट करइया वाहन चालक मन के विरुद्ध कार्यवाही करे बर केहे गे हे। उहें, श्री अकबर ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले परिवहन विभाग के कामकाज के समीक्षा करिन अउ चेक पोस्ट ऊपर लगातार कार्यवाही करे के निर्देश घलो दिन। बीजापुर जिला म माओवादी डहार ले वन परिक्षेत्र अधिकारी के हत्या करे के मामला सामने आए हे। वन परिक्षेत्र अधिकारी रथराम पटेल इंद्रावती टाइगर रिजर्व के भैरमगढ़ परिक्षेत्र म पदस्थ रिहिन। बताय जात हे कि ओमन आज माटवाड़ा क्षेत्र म कुछु काम बर गे रिहिस, जिहां माओवादी मन उकर हत्या कर दिन। महासमुंद जिला म पाछू 24 घंटा म होए अलग-अलग घटना म छह लोगन के मौत हो गे हे। उहें, सात दूसर लोगन गंभीर रूप ले घायल हो गे हे। घायल मन के बने उपचार बर रायपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल म भर्ती कराए गे हे। खबर मिले हे कि जिला के तुमगांव थाना क्षेत्र म जोबा गांव म आज बिहनिया एकेच परिवार के तीन लोगन के हत्या कर दे गिस। मृतक म 40 बछर के एक महिला अउ उखर दू नाबालिग लइका शामिल हे। उहें, महिला के पति, सास अउ दू संतान गंभीर रूप ले घायल हे। ए मामला म पुलिस ह दू आरोपी ला हिरासत म ले हे। एती, काली संझा राष्ट्रीय राजमार्ग म एक ठिन कार अनियंत्रित होके पेड़ ले टकरा गे। ए हादसा म दू झिन युवक के घटनास्थल म मौत होगे, फेर तीन झिन युवक मन गंभीर रूप ले घायल होगे हे। उहें, सरायपाली क्षेत्र के घोड़ाधार जलप्रपात के तीर खाई म गिरे ले एक झिन युवक के मौत होगे। पुलिस ह युवक के शव बरामद करे हे। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह काली सरगुजा जिला म पढ़ई तुंहर दुआर अउ पढ़ई तुंहर पारा के कतकोन शैक्षणिक गतिविधि के जायजा लिन। ए बेरा डॉक्टर शुक्ला ह बतौली विकासखंड के केनापारा म चलाए जावत मोहल्ला क्लास के घलो निरीक्षण करिन। एखर अलावा ओमन सीतापुर अउ मैनपाट विकासखंड के मोहल्ला क्लास के घलो निरीक्षण करिन। ए बेरा ओमन किहिन कि शिक्षक लइका मन ला पढ़ाए के बाद ओकर चर्चा करे अउ पाठ्य सामग्री ला फिर ले दोहराए बर किहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति ह 21वीं सदी के भारत ला नवा दिशा देही। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के जांच बर नवा दिशा निर्देश जारी करे हे। अउ बीजापुर जिला म माओवादी मन करिन वन परिक्षेत्र अधिकारी के हत्या। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।